हो धन खोवणिया नींद नशे में, भाई माया मिले जागे तै। रट्टा। हाँ बाबू। कित जा है? एक फार्म लिकड़ रहा है एसएससी का, वो भरवा के आऊँ। भिवानी चालना तो आज। काल चाल पड़ांगे बाबू, आज तो फार्म भरवा के आणा मन्ने। अरे सोसाइटी में खाद आ रही है और मेरी आसंग कोनी, उड़े लाइन में लागना पड़ेगा। अरे कोई ना, लाइन में मैं खड़ा हो जाऊंगा और टेम्पू टेम्पू में चला जाऊंगा। फार्म भरवा के आ तू, यो काम जरूरी है। आपने परेशान होना जरूरी है बाबू? ये टांगे कागज, फार्म फेर भरवा देंगे। फिर क्यों भरवा देगा? पहली खाद लेवांगे, खुद भी भर दिया करो फार्म तो, आ जाओ। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। भाई घर बारी दुख पाया करे सै, बीर मर्द के मेल बिना। हाँ माँ की बच्ची, शर्म कोनी आंदी तने? को डाणा कही थी म्हैसां ने संभाल आए तू। अरे का मन्ने आणा पड़या है। तो फिर के बात होगी? बात भी कोनी होई, भूखे मरण लाग रहे डांगर, 10 बज रहे हैं। तो फिर माँ कर लिया काम, तू मन्ने कह। तू के उड़े फली फोड़े थी, कहे पीछे भी समझ में ना आंदी तेरे। एक तो ऊंची आवाज में बात मत करे माँ, नहाण लाग रही थी, लग गया टाइम, क्यों दुनिया सुणाण लाग रही हो रही वे? मैं दुनिया ने कोन्या सुणांदी, तन्ने सुणाऊं सूं। तो क्यों सुणाओ मन्ने, कर लिया काम तू अपने। और के तेरा बाप करके जाएगा इसने? मेरे बाप के बारे मत कहो कि वे करना हो तो कर ले, नहीं तो पड़ा रहेगा सुसरा काम है। तू तो करे कोनी ने। तो मैं तो ना करूं। चोटी में खड़े कर रखे तन्ने तुम्हारा। क्यों? तेरे कित सी खड़े कर दी नूर, बता दे मन्ने। काम करदी रोवेगी, दूध का गिलास चाहिए इतना भरया सांझ ने। ठीक सै, तन्ने तो तेरे लिए बात ऊपर राखणी है, तू के किसे की माने है? तो काम करया करे। करण लाग रही हूँ काम, बतेरा काम करूँ हूँ। टूट ना रहे तेरे। तेरे ना टूट रहे। तेरे ना टूट रहे, जबान कटवा ल्यो, मारूंगी सर में बाल्टी, फोड़ दूंगी सासू का। हाँ, तेरी ही चालेगी सारी। आगे न मर रे, ये बड़ा माथा मारण आई के मेरे गेले। तो बुलाया मत ना कर। बुलाया मत ना करे, फोड़ दूंगी रांडे का भोपरा। टाइम तो संभाल लिया कर इन डंगरवे ने, ना मैं भी खोल के ताड़ दूंगी साले ने। मन्ने दूध मीठा को लगदा। अरे मेरी छाती में खड़े करे सै, न्यूए तो बूढ़ला और न्यूए ये खून पी रही सै। चाचा, वो प्लाट दिखा ल्याओ ना, क्यों सांस झटका करण लाग रहे हो? अरे मैं भी न्यू सोचूं हूँ, जितना तगाजे तै उसका सौदा हो जाए ना, उतना बढ़िया सै। और मेरे पैसे की दाब लगा रहा सै बेटा, वे उतर जाएंगे। पीसे की दाब लगा रहा होंदा ना, तो तावळ भर दे। न्यूए तो बुलाया सै तू, चल दिखा के ले आऊँ। आ जाओ। अर न्यू है, थोड़ा बहुत न्यू लगा लियो, रेट कम मिले ना तो बेच ए दियो, तमने बेरा भीतर ना घणा पड़ा है। देना है देना, 500-700 ऊपर नीचे बस न्यू चलता रहे, कोई दिक्कत ना। नैना। हाँ बेटा। कित जाओ? काम जाऊँ था बेटा, वो प्लाट दिखा के आऊँ डिम्पल ने। तो फिर रोटी तो खा जाते। ये आके खा लूंगा, के रजिस्ट्री थोड़ी करवानी सै मन्ने। के बेरा कितना टाइम लग जाओगा, एक बार रोटी खाए जाते। ना बेटा, जल्दी आऊंगा, तू इतना खा लिए। ठीक है बाबू। अच्छा। चाचा, ये हो संस्कारां की बात। गरीब आदमी तो बेटा और के हो, ये संस्कार हो है। तन्ने आच्छी ढाला बेरा है, 6 साल की थी जब इसकी माँ गुजरी, उस पाछे बड़ी मुश्किल तै पाली सै बेटा। वा बात तो सही है, लेकिन मेरे भाई के बालक आ रहे हैं, जम्मा पहरण का तरीका इसा हो रहा है, मन्ने ही शर्म आण लाग जा है। पांचों आंगली बराबर थोड़ी होया करे, कोई बालक किसा लेके आवे, अर कोई किसा। ना, नैना मरया, देख लो, कितने सुथरे सूट पहरे है। और मेरे भाई वाले बालक जींस पैंट तै बाहर कोनी लिकड़दे। कोई ना बेटा, बस इब चिंता न्यूए लागी रह सै। इसका ही ब्याह था कर देंगे तो बढ़िया ही जगह। आगे इसके कर्म सै। और बेरा ना छोरी किसे कर्म लिखवा के ले रही सै। तम टेंशन ना ल्यो, इस खातर भी बढ़िया ही छोरा मिलेगा। वो तो बेटा भगवान ने बेरा, अक इसके नसीब में के लिख रखा है, किसा मिलेगा किसा ना। सहारा तो इंसानां का भी होया करे, कहंदे हो तो थारी दोनों भड़क मेट दूं। मतलब? मतलब यो कि जमीन का तो पूरा करवाए रखा है काम, अपने लिए लड़की का भी रिश्ता करवा दूं। देख ले भाई, जै रिश्तेदार ठीक सै तो करा दे रिश्ता। कच्चे काम करने तो छोड़ राखे डिम्पल नै। रिश्तेदार बढ़िया हैं, ज्यां तै रिश्ता करवाऊँ हूँ। अर मौसा, बात तो या है, छोरी के बिराणी है, मेरी ए बेटी मान के रिश्ता कराऊँ हूँ। ठीक सै भाई डिम्पल, तेरी बात पै मन्नै विश्वास सै, कर ले बात अगले तै। ठीक सै, उन तै तो बात कर राखी है, थम टेंशन ना ल्यो क्यां बात की भी। भाई, जब बाळक खानदानी हो ना, तो घर नै मंदिर बणा दिया करै ना। म्हारै एक वा ए ना रही है, नासली, खुरपाड़ी, क्यां ए कर्म की भी कोनी वा। मौसी, किसी बात करै है? ब्याह होया जब तो बाळक ठीक लागै थे। भाई, बाहर क्यां नै तो सब नै आच्छी लागै है वा। शुरू शुरू में आई जब हमनै भी चांद का टुकड़ा लागै थी, पर इब तो म्हारै छाती में घा कर राखी है इसनै। क्यूँ गड़े मुर्दे उखाड़न लागी? यो ए काम है के तन्नै? डिम्पल, या तो बेहोदी हो रही है, आदत तै मजबूर। मेरे गेल राखै ना खसी है तो, तू तो बाहर बैठ जा बैठक में जाकै नै। तन्नै के कही थी वा? ए मौसी, खुशखबरी लेके आया हूँ, किमे चा पाणी प्याओगी के ना? अब प्या देंगे भाई चा पाणी तो, मैं तो बताऊँ हूँ, रोंदे तात कोनी, कसर रंदी कोनी। बस, तेरे घर नै आ रही सै, भुगतणी पड़ेगी तन्नै इब। तू आ लिया था या नरभाग। मौसी का भी पारा हाई ए रह है। और डिम्पल, तेरा प्रॉपर्टी का काम किसा चाल रहा है? मौसा, पहले तो काम तकड़ा था, इब देश नै कर लिया। थमनै बेरा है किसा काम बच रहा होगा मार्केट में। बेटा, बुरा ना मानिए, नू कहा करै, काळा सिर आळा कै धाप ना होया करै। गुजारा हो जाए ना, वो ए बहुत सै आज के जमाने में। ठीक सै मौसा, आपां तो सबर कर राख्या है, जिसा भी मिलै उसा ए कर ल्यां। कद देखण चालां फेर छोरी? थम कहोगे जद्दे चालो, मेरी ओर तै परसूं चालो। परसूं शनिवार है, ऐतवार नै चालांगे। तो ऐतवार नै चाल पड़ो। ठीक सै, मैं तेरे धोरै फोन कर दूंगा, कै आदमी आवैंगे। ठीक सै, फोन कर दियो। ठीक सै बेटा। या बात आपकी मानूं कोनी। बिदा पे मन्नै रुपया नारियल ठा लिया था ना, ये जोड़े दो हाथ, कुछ भी कोन ल्यूं मैं। शर्मिंदा मतना करो जी। अर फेर ले दे के एक ए छोरी है मेरे धोरै, मेरा जो कुछ सै वो इस्से का नां सै। वा बात थारी ठीक सै, म्हारै भगवान का दिया सब किमे है। तो के बात होगी मौसा, हम म्हारी छोरी नै तो देण लाग रहे हां। कोई बात कोनी बेटा, और थारी बुआ भाण सैं, उन तै दे दो, मैं के नाराज हूँ? और भतेरी जगह दान करण खातर, गौशाला में दो, किसी और छोरी का ब्याह हो गरीब का, उसनै दो। बेटा, सब में बड्डा दान तो कन्यादान का होया करै। अर देखो, मेरे ऊपर कोई बोझ ना पड़्या है, जो कुछ भी करण लाग रह्या हूँ, अपणी खुशी तै करण लाग रह्या हूँ। अर वो भी इन बातां का के फायदा बताओ, सारा सामान गाड़ी में लोड खड़्या सै, ले जाओ। तो के बात होगी मौसा, गाड़ी तो लोड है, या तो रिझ जाएगी, थोड़े बहुत किमे पैसे ले ले अगला, वापिस दे दो सामान, खाली भाड़ा ही तो लागेगा। अर वो भी म्हारा तो सारा सामान है, पहले भरया पड़्या है। समझाओ ना डिम्पल इन्नै। मैं के समझाऊं, आप ए देखो चाचा। देख लिया, सारा काम ठीक सै, वो थापे आळा काम कोन कराओगे डिम्पल? थापे आळा काम भी होगा मौसा, भीतर जुहारी चाल रही है बस। अर थापे आळा तो इसा काम करवाऊंगा, थम भी के कहोगे कि डिम्पल नै किसा ब्याह करवाया था, तो मैं छाती लाल करवा दूंगा थारी। कोई दिक्कत कोनी, हालां नहीं के नुखड़े हो जावांगे। देख लियो, वो तो पाछै बेरा पटेगा। मैं कोन बेरा पाटै। तेरे ढाळ थोड़ी डिम्पल है, थापा लाग तो तोड़ लागे। प्यार करै प्यारे की समझै, अपने कैसी जान प्यार करे, प्यारे की समझे। उठ ली। अच्छा, बैठ जा, तेरे ते एक बात बतानी मन्ने। रात नै रे इतना भयंकर सपना आया, मेरे तो पसीने आगे, नू समझ में कोनी आ रहा, अफसोस मनाऊं या अच्छी बात थी। इसा के सपना हो गया जो आप इतना सोचण लाग गए? बताऊं, ध्यान तै सुन। मन्ने इसा लग गया, तो मैं सुत्या हूँ, एक इतनी सुथरी, इतनी सुथरी, आपां परी कह सकां उसने। धीरे धीरे लड़की मेरे धोरै आई और बेरा ना क्यूं उसने मेरे पैर छू लिए। बेरा ना सपना कदे सच भी होगा के? यो सपना तो आपका पूरा हो लिया। देख्या, यही सबसे बड़ी कमी है लुगाइयां की। लुगाई हर कोई अपणा आप नै ऐश्वर्या मानै है। तन्नै भी न्यू सोच ली ना, अक वा परी तू ए थी। जी, परी आळा तो बेरा कोनी, पर पैर मन्ने छुए थे आपके, वो सपना कोनी। ओ, फिर तो सपना पूरा हो ही गया। तन्नै परी तो कोनी कह सकते, बाकी परी की छोटी बेबे जरूर कह सकां। हजम कोनी होंदी बात, इतनी संस्कारी बहू मिल गई। मन्नै तो कदे सोमवार भी ना करे। दीदी। पैर तो चुचकारण रहण दे, ये बर्तन धो ले, मैं इतना और काम कर ल्यूँ हूँ। ठीक है, बर्तन तो धो दूंगी मैं। नू बता दो, कौन सा सामान कहाँ पर रखा है, कुछ बना दूंगी। के बात है, तेरे टूट रही हैं या नई बहू नै काम का लगाओगी तू? तो फिर काम तो करना ही पड़ेगा। क्या हो गया, नई बहू है तो? बतेरे दिन पड़े हैं, कर लेगी काम है। जाए भीतर नै, कोई जरूरत ना काम करण की, आराम कर ले बेटी। क्यों? मैं जब ब्याही थी, मैं दूसरे दिन काम लागी थी, या किमे न्यारी है? किते नी लागी तू, मता पे अंडा कर दिया गा तेरे। क्यों झूठ बोलण लाग रही है? सारी हाण तो न्यू ही काम है कि झूठ बोलण का, और किमे काम कोनी। झूठ तो तू बोलै है, अर या कोनी करै काम एक तर लाख। तो मैं भी ना करूं, करियो अपणा काम ही। कुण करेगा इसने? कर लियो तो मैं। माँ जी। आगे नै हो ले, चल। आगे नै हो ले, बस मैं ही दिखूं इस घर में काम वाली तो। ये भी रहवे, खावे, पीवे, ये के रहंदे कोनी। आंदे लागी जलूस काढणे। ये नई बहू नै दिखावे है के अक मैं इसी हूँ। ठीक सै, मैं जलूस काढूं ना, धो लो अपणा कासण, मैं चाली। तू कड़ै चाली? अरे आई बे। घर तो टेक कोनी तनै, डग डग हांडण नै दे दियो। दो बर्तन है माँ, इब धो दूंगी, चलो आप। कोई जरूरत ना है जूठे बर्तन धोण की इब्बे, मैं आपे धो लूंगी, जा। ना धोण दे इसने, आराम कर ले बेटा तू, जा। कर लेंगे आपे, मेरे टूट ना रही, इसके टूट रही है। इसका बाप नै बुलाऊंगी जब लागेगा बेरा इसने, न्यू बिना कोनी पार गेरै या। मत बोलो मेरे ते, कितनी बार कह दी मैंने आप ते। अरे तो मन्ने कर के दिया, बताओगी किमे? के बताऊं, के बताऊं? तमने बेरा कोनी इस घर में के चाल रहा है? के चाल गया? नई बहू नै आए नै 2 दिन कोनी होए हैं और इसके आगे माँ ने मेरी इतनी बेइज्जती कर दी। अच्छी बात तो कोनी है। तो सोचूं था वो ही हो गया के? मन्नै ना बेरा, इबे तो शुरुआत है या, आगे के के होगा? बेरा ए कोनी इस ढूंढ में के बढ़ रहा है के नहीं। तू तो समझदार है, वो तो बालक सै। हाँ, मैं तो समझदार हूँ, हर बार मैं ही समझूं, और तो इस घर में कोई रहंदा ए कोनी। अरे नू तो देख ले, शादी नै कै दिन होए हैं। तो शादी नै ठीक सै, कै दिन होए हैं, मान ली मैंने, लेकिन काम तो करना ही पड़ेगा। वो तो कर लेगी, धीरे धीरे कर लेगी। तमने भी उसकी घणी मेर आवे है, अपनी लुगाई की तो मेर आती कोनी आपने। अरे मेर कोनी आंदी, कलेश का घर हो यो। तो कलेश का घर, माँ ने समझाओ ना जाके। माँ ने कहूँ जाके मैं? और के? और किसने कहोगे? तेरे पै हक सै, तन्ने कह सकूं मैं। ठीक सै, मेरा पै हक है, आगे पाछे मैं देखूं हूँ कि तू नू कर ले, तू नू कर ले। के बात, मेरे सिम रही हर चीज? देख मेरी बात सुन, तू बड्डी है, तेरे ते इसलिए कही जा है। उसने किस तरह कह दूंगा जाके मैं? नू तो देख। उसने ना कह सकते, माँ ने कह सको कि हर चीज में इसने रोक टोक मत करया कर तू। अरे तो माँ भी तो नू कह देगी, बहू ने बता दिया, 1 मिनट तू आड़ै आ गया। ठीक सै, मेरे घेटी में गूठा दे दो, यो कलेश खत्म हो जाएगा। प्रीति, फालतू बात नहीं करया करते, समझने की कोशिश कर, मैं कहना के चाहूँ। मैंने समझ ली, लास्ट एंड फाइनल एक ये बात है, अगर ये काम रे चाली गए ना इस घर में, अपने डोबरे न्यारे टेक ले, कह दी फर्राटे नै। देख, छोटी बात पर डोबरे न्यारे टेक लिए। छोटी बात है या? मेरी बेइज्जती ना होती, मेरा जी कोनी। अरे घर में के इज्जत बेइज्जती होती? तो उसने कह दो जाके ना या बात है। ठीक है, चिल्लाओ ना, कह दूंगा मैं, समझा दे। और आगे तो अगर मेरे गेल ये हरकत होगी ना, मैं अपणे घरां चल जाऊंगी, आऊं भी ना घर दोबारा। कित्ते कोन जाणा, समझा दूंगा मैं, बोल तो दिया, इब ये लिख के दूं तो ना। समझा दोगे तो बढ़िया रहेगा, ना तो उजड़ जाएगा ढूंढ। उजड़ा ही पड़ा है, जै न्यू करोगी तो। बावरे नैना भरे रहे रात भर। ओ बावरे नैना भरे रहे रात भर, सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर। हेलो। बाबू, राम राम। ए, राम राम बेटा, ठीक सै रहनाई? मैं तो ठीक सूं, आप ठीक हो के? ए, मेरी तो छोड़, न्यू बता, तड़के ही फोन करया तन्नै, जब भी ना ठाया, याद ना आंती ना बाबू की बना? याद तो घणी आवै बाबू, अर सुबेरे तो मैं रोटी बनाण लाग रही थी। अच्छा है, चलो बढ़िया सै, सारा काम संभाल लिया तन्नै। के काम संभाल लिया बाबू, क्याहे भी काम का हाथ ना लगाण देते। अच्छा है, चलो बढ़िया सै। मैं तो न्यू ए राजी सूं अक मेरी बेटी उड़ै मौज मारण लाग रही सै। हाँ बाबू। बाकी सै ना, सेवा पाणी करती रहा कर उनकी। ठीक है बाबू, क्याहे की कसर ना छोड़ूं। अर मेरी सासू तो मन्नै घणी ए प्यार तै राखै है। है बेटा, मेरा जी तो कति भी ना लागता ई घर में। सब किमे सूना सूना दिखे जा है। तू हांड्या करती आड़ै, खेल्या करती, मेरा जी लाग्या रहा करता। कोई ना बाबू, इब के मैं आप तै दूर हूँ। दूर तो हो ही रही है, हर बार मैं ही फोन करूँ, तू तो करती ना कदे। ना बाबू, आज पाछे मैं करया करूँगी आपके धोरै फोन रोज। तेरा जी तो लाग रहा सै ना बेटा? हाँ, जी तो लाग रहा बाबू, बहुत ही घणे अच्छे हैं ये सारे। सही सै बेटा, भगवान तन्नै न्यू ए राजी रखै। बाकी देख ले, टाइम काढ के एक आध दिन खातर आ जा मेरे धोरै। करूँगी बाबू बात उनतै, इब तो वो बाहर जा रहे हैं, और आप अपना ध्यान रखा करो दवाई पानी का भी। ए ठीक सै, तड़के सांझ तेरी ताई रोटी बना जा सै, ले लियो दवाई, याद रह जा तै। बाकी ठीक सै, शरीर मेरा दिक्कत ना किमे भी। फिर भी बाबू, ध्यान तो रखा करो, इब कोई है भी कोनी ध्यान रखणिया, मन्ने ही पूछनी पड़ेगी फोन कर करके। किसी के दिल में बस के दिल को तड़पाना नहीं अच्छा, निगाहों को झलक। के बात होगी? न्याड़ मारण में किम्मे आणी जाणी कोनी। तेरे मुंह ते न्यारा बेरा पाटण लाग रहा है। किम्मे तो बात है। बस नुए। के नुए? बात है, वा बता। किम्मे नहीं, घर में कलेश रहे ना, मन्ने अच्छा कोनी लगता। कलेश करण आले भी थामे हो, के तो तू, के भाभी, के माँ। मैं तो किसे ने किम्मे ना कहती, सब ते प्यार ते ही बोलूं, पर इब मन्ने अच्छा ना लगता। बात सुन, जो तू थोड़ी सी न्याड़ नीची कर लेगी ना, तो छोटे बाप की कोनी होवे। वे जिस तरह कहे, उस तरह कर लिया कर। अर ऊं भी काम तो तन्ने अर भाभी ने करणा है, माँ तो करे कोनी। हाँ तो कितना करूं, सारा मेरे ही सिमग्या के? किसे दिन घर ने रह के देखियो, जे बेरा लागेगा। मन्ने क्यां ने घर ने रहणा है, थामे राजी सलाह ते रह लिया करो। मैं तो राजी रहूं, किते ना उनके सींग मारती। उन तै कहो या बात जा के नै कि राजी तरियां रहो मेरी गेल। मैं किस किस ने समझांदा हांडूंगा? तो मन्ने भी मत कहो, क्योंकि मेरी गलती कोन्या, गलती उनने की है। गलती तो मेरी भी है, जो मन्ने तेरे पै पूछ ली अर तेरे तै कह दी, तन्ने जिस तरह रहना है, उस तरह रह ले। फिर तेरे पैर पार दाबण के ढोंग भी ना करया कर बेशक ते। ढोंग ना है, आपकी केयर तो मैं सच में ही करूँ हूँ। फिर माँ बाप है, वह मेरे कोनी? तो प्यार ते तो उनने भी राखूं, रहन दे तो कोन्या। शोखियों में डूबी ये अदाएं, चेहरे से झलकी हुई है, जुल्फ की घनी घनी घटाएं, नैना, ले बेटी, या थाली धर दिए भीतर। बाबू, उठ के न खुद भी धर सके है। चार पांच नौकर ना छोड़ राखे इस घर में, जो आगे का काम करेंगे। तो बेटी, इसमें नौकर वाली बात कौन सी होगी? थाली धरण की तो कही है। तो वाए तो मैं कहूँ हूँ, उठ के धर दे। ये बड़े बूढ़े का कहना नहीं टाल्या करें, अर इतना बड़ा काम ना है यो। तो इतना बड़ा काम ना धर दे ना बाबू, मेरे ते क्यों कहवे है? खा ली रोटी, अपना पेट भर लिया ना, प्लेट भी ना धर सकता, इतने भी हाथ पैर ना टूट रहे तेरे। तड़के तू न कोई कासण मांज दे, यो काम भी हम करांगे। मैं तो को मंजवाती ना कासण। तू बातें इसी करे बेटी। इसी के बात कर दी, के गलत कह दी मन्ने? अरे, अपना अपना तो कर लियो कम ते कम। ठीक सै बेटी, सुथरी बतलाओ तू तो। बाबू, इब तई तो मन्ने किमे कही भी ना है। जे न्यूए बोलोगे ना तो चार पांच सुण ए ल्योगे ढंग की। ठीक सै, जा आराम कर ले। अरे ये सुगलाल ना करया कर, इसमें हाथ धोण लग गया और टूटी लगा दे कितनी बड्डी, ऊंके नीचे धो ले। बेरा ना के गंदपणा खंडा रख्या है। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। इनकी सेवा से बढ़कर कोई दूजा फर्ज नहीं। अरे थोड़ा बहुत तो काम कर लिया कर तू भी। देखिए, तेरे हाथां की मेहंदी भी ना उतरती। तो इसमें मेरी गलती है के मेहंदी ना उतरती? तेरी है, माँ की तो आदत है नाटण की, पर तू कम ते कम तन्ने शर्म आणी चाहिए, तेरी माँ है, तेरी सासू है। रोटी सब्जी बना दी हूँ, न्यू ना हूँ सारा दिन लागी रहूं। और रही बात कपड़े की, कपड़े मशीन में धुल जावें, मेहंदी कित ते उतरे थी? प्लाट का भी आपणे, डांगर भी राखां हां। अच्छा। कदे जाके देख्या है? मतलब थारी भाभी तो आराम ते बैठी रहो, सारा मैं ही करे जाऊं, क्यों? वा किमे कोनी करे के? नू किसने कही भाभी आराम ते बैठी रहो? अपणे हिस्से का वा भी करेगी, तू भी करे, ठाली बैठेगी माँ। मेरी गलती ना हो श्याणा, उनते बात करो जाके ने। हाँ, तो तेरी गलती कोनी तो, लेकिन माँ का है तो तू बैठा ना करने। तू कहने के बावजूद माँ ने बिठाया कर, खुद काम करया कर, मैं नू समझाना चाहूँ हूँ। तो श्याणा मेरे बस की बात कोन्या, आदत छूट गई मेरी तो। कितने दिन हो गए मन्ने काम का हाथ लगाए? इसमें मेरी गलती है, मैं शुरू दिन तै और के रोण लाग रहा हूँ तन्ने। अब थोड़ा बहुत काम कर लिया कर, कर लिया कर, कर लिया कर। अरे इब भी टाइम है, सुधार ले अपणा आप ने अर अपणी आदतां ने। श्याणा, ये जोड़े हाथ, मेरे बस की बात कोन्या, मत ना लागो मेरे पीछे। पड़ जा तो सो के, और सारी हाण सुत्ती रहिए, और गोली गाली लेके सो जा, मर जा तू छूटे गेला। तम तो चाहे नू मर जाऊं, पर नू ना मरूं, ठीक सै? माँ, तू मानती क्यों कोनी? मेर लेणे तै बिगड़ जाएगी। भाई बालक सही आ, मेर कोन्या लेंदी मैं इसकी, वो बडली गळ में घली रह सै इसके। किम्मे बात कोनी, दोनों लड़ घुल के ना आखिरी में जद इनके समझ में आओगी ना कि भाणजां की ढाल रहना पड़ेगा, जद आपे रहण लाग जाएंगे। लेकिन इब थम सर पे बिठा लोगे ना, तो फिर समझ लिया नीचे नहीं उतरेगी। इसी किम्मे बात कोनी ना, बहम सही उतरे, बहम का कोई इलाज ना होया करे। माँ, तू मानती क्यों ना? और क्यूकर मानूं भाई, उसका सर फोड़ दूं? सर ना फोड़े तो कम ते कम काम तो बता सके, काम करवा आगे करके राख उसने। करे सै काम, जिसा बना है उस पर। काम पे करे सै। इब पहले पेल दी उसने काम में। दिक्कत के है? दिक्कत किम्मे कोन्या, मेरे है दिक्कत है, मैं ना करण दूं इब काम उसने। मैं रही, वो बडली रही, वो के गुमड़ा के गैस का लावांगे उसने। तो यही बात मैं पूछना चाहूँ, फिर भाभी ने के मोरनी के भाठा मार रखा है, उस पे क्यों करवाया करे? वो हर रहा सै पक्की, मन्ने बिना जीण देंदी वा तो। अर इसका मुंह में बोल कोन्या छोटनी का। बडली के मुंह में भी जबान कोनी थी माँ, जब वा नई नई ब्याही आई थी, वा भी नुए सर पे बिठाई गई थी, और सेम चीज इसकी हल हो जाएगी बाद में। भाई, तेरे ते जन्म मन्ने दे रख्या है, तन्ने मेरे ते जन्म कोनी दे रख्या। आच्छी ढाल बेरा है मन्ने, बालक क्यूकर राखणे हो हैं, ओड़ जोड़ न्यूए कोनी कर रख्या तू मन्ने। और कोई तो अपनी लुगाई की मेर लिया करे, तू उसकी बुराई करे सै। वा कल ने सुन लेगी तो के कहेगी कि तू उसका खसम है के बडली का? माँ, थोड़ा बहुत तो सोच समझ के बोल ले, तू बोलण के लाग रही है। मैं सही बोलूं हूँ, कल ने वा छोटनी भी कह सके है या बात जो मैं कहण लाग रही। इतनी हिम्मत ना भरे उसकी, भली कोनी वा। मैं हिम्मत भरण की टाल कर दूंगा, पर थाम उसकी मेर लेना छोड़ दो। मैं तो सिर्फ नू कहूँ, उस पर कह के काम करवा लो, इब टाइम है। वा किसे दूसरे घर ते इस घर में आई है, उस खातर नया माहौल है। अगर इब्बे काम करवाओगे तो उसके नू दिमाग में बैठ जाएगी कि हाँ, काम करना है, लेकिन थाम तो महारानी बना रहे हो उसने कती। भाई बेरा के चीज है, रोटी उसने पोणी आवे, सब्जी उसने बनानी आवे, डांगरां का उसने करना आवे, पर मैं करण कोन्या देऊँ। बुरा मान, चाहे भला मान। सर पै बैठेगी ना तो मेरे बैठेगी, तेरे कोन्या बैठे। सही कर रहा है माँ या काम तो तू। जिस तरह तू लाडला है ना छोटा, न्यू मन्नै वा लाडली है। अर बहुआं नै दोनूं बराबर राखूं हूँ, इनका बहम सै। ठीक सै, राख ले तन्नै किमे राखणा। ठीक सै। गुमड़ा समूह आला लेकर जब मुंह नै ठा कै भाज लेगा, कहूंगी जब। राखी बात तो भुंडी लागै तन्नै। डाल है वो दरख्त नहीं जो आंधी में झुक जाए। बाबू, के बात होगी? मैं दो बार आप तै न्यू कह के जा लिया, घर नै चालो, घर नै चालो, आंदे क्यां तै कोनी? के करूं घर नै आके? इब वो घर घर कोनी रहा। मतलब? मतलब के? नैना तै न्यू कही थी, बेटी मन्नै रोटी खाई है, या थाली भीतर धर दे। उसनै वो बात सुणाई है जो नहीं सुणाणी चाहिए। ईमानदारी तै बताइयो बाबू, इसमें नैना की गलती है? और किसकी गलती है भाई? आपनै खूब परख है इंसान की इंसानियत की। जब आप नैना नै देखण गए थे, के दिख्या था उस लड़की में? उस बरगी संस्कारी लड़की मन्नै दिक्खै ए कोनी थी। तो फिर आज इसा क्यों? या बात तो मेरे समझ में ना आ रही, इतने बोल क्यों बोले इसनै? अपणी कमी है बाबू, अपणी। हाँ, कदे उस तै न्यू कही तो कोनी कि बेटा न्यू का न्यू कर दे, कदे वा हमनै धमकाई तो कोनी। अरे इतना भी प्यार तै के राखणा होया, कदे चूं ए कोनी करण दी हमनै। भाभी आई थी घर में, सेम कहाणी उस गैल होई थी, अर मैं उसे टाइम समझ गया था गलती कित करण लाग रहे हाँ। अर इब की बार तो मैं कह कह के मर गया, माँ इतने लाड ना लड़ाओ, बाबू इस तै कहो किमे, इसनै धमका के राखो, डांट फटकार के राखो, लेकिन थमनै बिल्कुल उसका ऑपोजिट करया। इब थमनै वा भुंडी लागै है। बेटा, मैं समझ गया जो तू कहणा चाहवै है, अर या ए सच्चाई है। हमनै उसती लाड लड़ाए, कदे काम की आवड़ नहीं दी, वा उसकी ऐश लेगी। आज हमनै वो बात भुगतणी पड़ रही है। तेरे तो समझ में आगी बाबू, पर माँ, माँ नै कुण समझावै? बेटा, बिगाड़णिया ए सुधारया करै, तेरी माँ कै भी समझ में आवैगी। मन्नै बेरा है, तू बहू ती घणी धमकावै है। आज के बाद किमे ना कहिए। मेरे ती कहोगी, मैं भी पी जाऊंगा। एक काम कर ले आज, आज उस बहू नै किसे बात पै गुस्सा दुआ दे। अरे मैं कहूँ हूँ, समझ बात है, घर सुधारण का यो ही रास्ता है। ठीक है बाबू। आ जाओ। चल, मैं आऊँ थोड़ी देर में। अब फेर कोनी आओगे, आ जाओ नै। आ जाऊंगा मैं। इब तो मेरे बीमारी की जड़ समझ में आई है, थोड़ा सा और सोचण दे मन्नै। बीत गया जो वक्त ये मुड़ के फिर ना दोबारा आएगा। तेरे तो हर रोज नखरे बढ़ते जाण लाग रहे, के ज्ञान करके मानेगी तू? तो मन्नै के गलत कह दी उनतै? न्यूए तो कही थी धोरै धर दे ठा कै। छोटी बात है या, आज ती मेरे मुंह तै कोनी लिकड़ी, जे न्यू कह दे बेटा आड़ै मरणा है, तो मैं मरण नै तैयार हूँ। तम मर सको हो, तम उसके छोरे हो, पर मैं ना सुणूं। घेर का काम करके आई थी, खाली बैठ के ना आई। ये संस्कार लेके आई थी तेरे घर तै? ये जब तो तेरा बाप बड़ी बात मारै था। मेरे घर के तै जाण की कोई जरूरत ना है, जितनी थारी लिमिट है ना, उतने रहो, फालतू ऊपरां नै जाण की जरूरत ना सै। चली जा, मेरे पै का दाल भात खा लेगी तू आड़ै? मैं क्यों जाऊं? मेरे तै सुणा लो तम तो, थारे बाप नै, थारी माँ नै ना कहते। रुक जागी बे? क्यों रुक जाऊं? चल बस, चली जा। कोना जाती, मेरे क्यों मारे? नैना, ये गिलास ले जी बेटी। मैं नौकरानी लाग रही हूँ थारी, धर दे अपणा। इसमें नौकरानी की कुण सी बात होगी? बहू है इस घर की। अरे गिलास धरण की कह दी तै के जाला हो गया? तो तेरे के टूट रहे हैं, जिसनै देखो सारे मेरे तै काम बतावै, कर ले अपणा। ये म्हारे तो टूटे रहे हैं, जिस दिन तू आई थी ना, उसे दिन टूट गए थे। ए बेटी, तेरे संस्कार कोनी जो तू बोलण लाग रही है। अर रही बात तेरे गुस्से की, वो मन्नै फर्राटे ती कही थी, इस बहू तै गुस्सा दुआ दिए। तेरे गाम में तेरी इतनी बड़ाई हो है कि नैना जिसी छोरी ए कोनी, आड़ै आके के हो गया तेरे? आड़ै आके लागी गोली इसके। सासरा मां का सारी ये छोरी इसी हो जा के? ब्याह होंदी ए बहू के 10-15 दिन इसे लाड लड़ावां सासरिये। वा नू सोचा है सारी जिंदगी मन्ने काम करणा ए कोनी। नू कोनी होंदा बेटी, पीहर ते ज्यादा सासरा में काम करोगी ना, जित थारी इज्जत बनेगी। सही कहे बेटी तेरा बाबू, गलती म्हारी सै, जो आंदे बहुआं ने सर पे बैठा ल्यां हां, फेर वो घणी लाग जा बकवाद करण ने। उन्हें न्यू बेरा हो है, थमने काम ए कोनी करणा सासरा में, पीहर में कर लिया, वो कर लिया। अर मेरी बेटी नू कहा करे, सासरा में काम करे ना बहू, काम करेगी अपने घर में, आच्छी लागेगी लोगां ने। अपने माँ बाप की, घर क्यां की सारी परवरिश भूल जाओ हो। अर सवाल ठाओ लोग किस पे, गए बित्ते घर की सै, जित काम कोन करदी। थारे माँ बापां ने भी गाल मिले है बेटी, थारे कारण। अर वो इसे संस्कार दे के कोना भेज दे, अक सासरा में थम न्यू करियो। वो तो भतेरी आच्छी शिक्षा दे हैं। हाँ माँ, या बात तुम ठीक कहण लाग रहे हो, गलती म्हारी ही थी। तो बेटी, किसे ती लाड लड़ाण का मतलब यो कोनी कि उसका नाजायज फायदा ठाओ थम। बाबू, गलती होगी मेरे ते। मैं नू सोचा करती कि मैं तो माँ की लाडली कोडली बहू हूँ और काम करेगी तो बड़ली करेगी, मैं क्यों लगाऊं काम का हाथ? मेरे पे गलती होगी बाबू। बहू का तो मतलब यो होवे है कि बड्डा की सेवा करे, घर ने संभाले। कोई बात ना बेटी, इब भी थारा समझ में आगी, वा ही बहुत बड़ी बात सै। अर आगे तै ध्यान राखियो। आगे तो हमने भी सासू बनना है बेटी, अर जो हमने करया है ना, वो थम ना करियो थारी बहू आगे ली। ना बाबू, आगे सारी बातों का ध्यान रखांगे और सारा काम करांगे। हम तो मर जावांगे, थारे छोरयां के बहू आवेंगी ना, थमने बेरा लागेगा फिर, अक सासू क्यूकर बण्या करें। ओ लो भीतर ना चलो। कोई बात ना स्याणा, मान जाएंगी तो, बालक बुद्धि सै। अर वो छोरा मन्ने पहले ही रोया करदा फराटा, अक ना सर पे बैठाओ माँ इसने, बडली के ढाल हो जाएगी या। मखा रे बालक सै। गलती तेरी है। के करूँ तो? ठीक सै, ये भी घर बसा लेंगे, बढ़िया है। सही बात सै।